जेकबाबाद खां ख़बर शामिल कयूं पिया। ब्यूरो चीफ वसीम इकबाल जी रिपोर्ट मुताबिक़ ज़िले जेकबाबाद में सराफा बाज़ार यूनियन एसोसिएशन के सदर हाजी मोहम्मद यूसुफ मेमन के नओं सदर सराफा बाज़ार यूनियन एसोसिएशन मुंतखब थियण ते दिल जे गहरनि सां ख़ासि तौर ते चांहि पार्टी जो प्रोग्राम अवामी मीडिया प्रेस क्लब में मुनक़िद कियो वियो ऐं आयल महिमाननि खे ख़ुशामदीद कंदे गुलनि जा हार पाराया विया। जेकबाबाद अवामी मीडिया प्रेस क्लब पारां चांहि पार्टी सराफा बाज़ार यूनियन एसोसिएशन ज़िला जेकबाबाद के मान में अवामी मीडिया प्रेस क्लब में मुनक़िद कई वई, जंहिंमें चेयरमैन सतीपाल उर्फ टालपुर, सदर सराफा बाज़ार एसोसिएशन सदर हाजी मोहम्मद यूसुफ, सीनियर नायब सदर बाबर अली सुमरो, नायब सदर रमेश लाल, जनरल सेक्रेटरी मोहम्मद इस्माइल पठान, सराफा लेबर यूनियन के सदर शमसुद्दीन ऐं समूरनि उहिदेदारनि शिरकत कई, जंहिंमें आयल सभिनी महिमाननि खे ख़ुशामदीद कंदे गुलनि जा हार पाराया विया। सराफा बाज़ार यूनियन के उहिदेदारनि अवामी मीडिया प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कई, जंहिंमें शहर के मुख़्तलिफ़ मसइलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। उन्होंने अमन अमान, महांगाई, सेवरेज सिस्टम, मिठे पानी, सिविल अस्पताल में सिविल सर्जन की मुक़ररी, सफ़ाई सुथराई ऐं ॿियनि मसइलनि ते प्रेस कॉन्फ्रेंस कई। बाद में अवामी मीडिया प्रेस क्लब के उहिदेदारनि ऐं मेंबरनि, जंहिंमें सराफा बाज़ार यूनियन एसोसिएशन के सदर मोहम्मद यूसुफ मेमन के हर क़िस्म के तावन की यकीन दयानी जो ऐलान कयो ऐं अॻिते वधण जो वाइदो कयो। उन मौके ते अवामी मेडम प्रेस क्लब के सदर, नायब सदर एजी दस्ती ऐं जनरल सेक्रेटरी रज़ा मोहम्मद दस्ती चयो त असां अवां जे हर दुख सुख में अवां सां गॾु आहियूं।